करे तो तेरे भाई भाभी ना हाँ। गलती भी कर दी और नाटे भी है। मंजू ए। हाँ। मन्ने बेबे सानी ल्याके गेर दी, तू मिला दे। और खल मन्ने बेर राख्या से। के करूं? सानी मिला दे। और तू के करेगी? मैं गोबर गेर आऊं जाकर, पाथ आऊंगी गैल की गैल। गोबर सारा मैं साम रही, इतनी बड़े बाप की बेटी कोन्या कि सारे काम तै टलती हांडे जा। बेबे, फिर के बात होगी? मैं भी तो काम के लाग रही हूँ। हाँ, फिर कर ले ना, खल बेर राखे, मिलानी रह रही, मिला दे। किसी बात करण लाग रही है बेबे, मैं के काम करती ए कोना? थम लोग लुगाई फोला फोला खाओ सो। हाय रे राम, छाछ तो बोले, छालनी भी किसी बोले। खबरदार रह जिए, जो किमे कह दिया तै। रो के काम कर, चाहे हंस के काम कर, काम तो तेरे करना ही पड़ेगा, एकली ना करूं। मैं ना करूं फिर, मेरे भरोसे क्यां नै रहो है? तेरा लागदा रहे ना, महीने के 50,000 रुपये कमा है, और जो तुम खाए जाओ, वो फ्री का कोन्या आता। अच्छा, जो तू गेहूं खावे है ना, रोज पांच पांच टिकट सेगड़े है, वो भी फ्री के ना आते। मेरे लोग की मेहनत से, दिन रात पानी लावे खेतां में। फेर पानी ला तो किसान करे है, सारे म्हारे नाम के भी किल्ले बो हो। फेर बोवे से तो अपनी गोज में ना घालते सारा रुपया, घर में आवे से। महीने टू महीने मकारा शैम्पू चाहिए, एबसेंट चाहिए, कितना हो? क्यों ल्यावांगे बेबे, ताऊ खर्चांगे रुपया ने। हाँ, क्या खातर करे फिर मेरा लोग? फिर 1 रुपया नहीं दूं कत्ती, तो हाँ, दूंगी। तू ना दे रहा, तू तो आप तो होकर देख ले बेबे, बरत ले, सारे तेरे ही से। ये मैं काटूंगी तेरा। और तू है इस घर में पूरे में, तेरा ही राज चल लगा, हम तो किमे सही कोन्या रे। हाँ, मेरी ए चालेगी। जे खर्चा पानी देना बंद कर दिया ना, दो ही दिन में ढीठ आ रहेंगी सारा कुणबा का। तो फिर मत दो, थारे कौन नाटै से? इसा तो मैं काम करूं सूं, ठीक से? हाँ, तो मैं करे है ना, तो मैं गिरवाऊंगी कोनी, अपना करिए। हाँ, तो फिर मत करवा, के शान करेगी मेरे ऊपर तू? ए बेशर्मो, इतनी क्यों टाटण लाग रही हो तमे? सारा गांव सुनण लाग रहा तेरी, क्यों ऊंची बोल रही हो? माँ, इसने उठा ले, तू बतेरी हो ली है इसकी। मैं काम ना करवाती, गले लाग के कह, मेरा आदमी तो 50,000 रुपए महीने कमावे ना, तो मैं तो सारा गोबर साम रही, फिर भी इसने तूड़ी नहीं बेई गई इस पे। हो की कामे, तेरे शर्म कोनी जमाए। शर्म तो इसका कोन्या, या हाय के राखी। कर तो ल्याई थी। हाय के राखी होगी या? कर तो ल्याई थी तम लोग, हैं? नू बताइए। तो माई से बोलने की तमीज सिखा दे तू एक तो, ठीक से ना? दोनों है रात कोनी, और कहीं सुनन लाग रही है, वो फुल्ले की बहू कहन लाग रही है, तेरी बहू बोलती सुनन लाग रही है। मैंने इससे नू कही थी, मैं गोबर पाथ आऊं, तू सानी ने बे दे, बस इतना ही काम ना हो। और अबे और भी वाली है, नहीं बाप है, मेरी तलाकण है। ले देख ले। ए बेबे, उसने कहूँ वो सिर ना आवे है, तन्ने कहूँ तू सिर ना आवे। कौन एकली मैं है, तो दूध ना पीऊं सूं ने, जो इस तरह काम करण लाग रहे से। कोई ना, आज एक बग्गा किसे ने दे दूं, और सारे लेके दिखा दियो थम। ना, ये सिखा दिए थमने तो। जमा करा नहीं किसी तरह बात को भाई है। डट दिए। पूरा सुत्या रहिए आराम तै। उन बहुआं ने तो अधरी चक राखी है। क्या हो गया? हो गया कि आपस में पाड़न लाग रहे एक दूसरे की चोटी ने। मैं बताऊं तने, ये चोटी पाड़े ने, पाड़न दे, तू इनके बीच में मत ना आवे। अरे लोग हंसे हैं, ठीक है। लोग पाछे घणे हंसेंगे, इनकी गलती छुप जाएगी और अपने में कमी लिकड़ आवैगी। धाया मचता है, रुक्या नहीं करता। सासू ससुरे सां उनके, धमकाण का फर्ज बना है, ठीक से। कलयुग आ रहा से, घणा धमकाई है ना, जेल में बैठी चाकी पीसेगी। ये आगे ना बोल्या करती, भी सिर पर बैठण लाग रही है। सिर पर बैठी बैठी आऊं आजकल, बैठण कोनी लाग रही। तू क्यां तै मेर ले रहा फिर इनकी? नू बता मने। मैं मेर कोनी ले रहा भागवान, हाथ जोड़ूं तेरे आगे। तू मत ना बोले, मने यो डर लागे है, आगे उरे तै पां ठा देंगी ना, और थाना तहसीली हो जाएंगी, जिद घणी बेइज्जती होगी। ईब तो के मना बेइज्जती, सब ने बेरा दुरानी जेठानी ने लठ बजाया करे। रहण दे, ये आगे टिकड़ा ना देंगी, ठीक से? इन्हें बोच कर राख लेगा ना सुथरी ढाल, तो इनका ठोकर लग गई ना, आप समझ जाएंगे। तेरे मेरे समझाए तै इनका समझ में कोनी आवै, तू किमे समझा ले। जब तक माणस के सिर में नहीं लाग ले ना, इतना नहीं मान्या करता माणस। फिर इनका ईब के लड़ रहा है, सुथरी ढाल आच्छी रहा करदी, हैं? कद रहा करदी, मैं तो न्यू देखूं सूं। फिर भी कर लिया करदी, इब तो एक दूसरी वा उसका गेल्ले, वा उसका गेल्ले, जणू और एक कोई कर जावे काम। तन्ने कोनी करना ना, आप कर लेंगी। घुल के करो, अर जी राजी करो, आपां तै कोई मतलब ना, अपनी जिम्मेवारी आपां दी निभा। तू समझा के देख ले फिर, तेरी मान ले तो थोड़ी बहुत। देख, नुगरा माणस आंख बिजल जा, समझदार की मर हो है, समझ गया? अरे मखा लोग हंसाई हो जाओगी, मान जा, मेरे पे ना देखी जांदी, नू लड़ती हूँ। और ये लोग हंसाई, बताण तै लाग रहा कलयुग सै, पाछे घणी लोग हंसाई हो जाएगी। ये सारा कलयुग अपने घर में आ गया के, हैं? घर ना जाओ घर भला, गाम ना जाओ गाम भला। अरे घर में न्यू हो रही है, अपना अपने कोन्या। अपने की तरियां कोनी खुसड़े बाजदे। सुना है के किसे का बहू न्यू बोल दी, हैं? तू इनके स्यामी बोलेगी? इब तो ये अपना आगे बोलती कोन्या। और फिर मैं कहूंगा ना, फिर मेरे स्यामी और हो लेंगी, वो अच्छा रहेगा? स्यामी ना बोल दी, कसर भी ना घाली किसे ने। दन्नू की दन्नू एक सी हो रही थी। एक सी हो रही थी ना, मैं तो ना कहूं, तू होई रही इनके गैल बेहूदी, और मैं तो तन्ने भी न्यू कहूं, तू इनके बिचाला मतना पा दे। तो क्यों, मेरा कोई फर्ज कोनी है? सासू सूं उनकी। ठीक सै। तन्ने तेरी माँ देखी होगी, मेरे पे कुकर लठ राख्या करदी। इन्ना तो नू भी कोनी मैं किमे कहंदी हो, काम में की तो थोड़ा बहुत है, वो डिगा लो, उनमें भी बनता इनका। ठीक सै, तू ही फुड़वा ले इनके बीच में सर, मेरी तो हिम्मत ना। टिकड़ा कही थी उनते, पो के खुआवां है इब, मन्ने बनानी पड़ेगी, उनके लिछड़े तो मन्ने दिखदा नहीं, पो के खुआ देगी। हाथ पां टूट रहे कोना तेरे। हाँ। राड़ तै अपनी बाड़ भली होया करे, अब बाड़ कर ले, तन्ने वा करनी आंदी कोना। उनका के बनाऊंगी, दो दो ले रखी हूँ। हाँ, बस यो ही रोला है। यो ही रोला सै। करया ही नहीं करदी, मैं तो पो के खुआया करदी। जे आदमी ने काम दिखन है, उतना काम कर ले ना, रोला ही कोन माचे। अरे इब भी कर ले, इब कौन से टूट गए तेरे? टूट जाएंगे जब देखी जागी। जो सा मेरा काम है ना, वो तो मैं करूँ ही हूँ। जब उनके होंदे होंदे मन्ने पो के खानी पड़गी, तो के बनेगा उनका, नू बता, हैं? हाँ। कोई भी, अरे बीमारी हो ना, जब भी माणस कर लिया करे हैं। आजकल है ना, छोरा बहुआं के होंदे हंसती है, सासू ससुरां ने पो के खानी पड़या करे। क्यों खानी पड़या करे है? तेरी करामात हो रही है, जब तू किमे उन छोरे ने कहवे ना, बोलना ही कोनी है तो। हाँ, बस तेरा न्यू है, ये तो सास आपस में दुरानी जेठानी घुड़े हैं। अरे सुसरा को और घुड़न लाग जा, मेरी हिम्मत कोन्या। और ना मैं इनका बरोबर हूँ, ना मैं इन्हें अपना बरोबर करूँ। तो अपने छोरे ने तो समझा सके है, इन्हें तो मैं देख लूंगी। हाँ, तन्ने लागे है छोरे मान जाएंगे? छोरे भी बहुआं की मुट्ठी में सै, अपने ना रह रे। जिस दिन तो छोरा ने ब्याह दे ना, उस दिन तो बहुआं तो देते हैं माँ बाप छोरा तै, फिर छोरे ना देखते माँ बाप दुखी है सुखी है। बहुत कम औलाद पाया करे इसी जो अपने माँ बाप का सुख देखेगी। जे नू रहवेंगी ना, फिर ना घर बसे, कदे तू इज्जत का मंडासा मारे बैठा हो। ना बसे ना, तो इनका काम, हमने तो अपना बसा दिया और अपनी जिम्मेवारी निभा दी। ठीक है, इब बसावेंगे, उजाड़ेंगे, वो तो इनके हाथ में सै ना। तू क्यों बावली हो रही है? छोड़ दे, तू नू बता, तन्ने दवाई ली है? बुखार हो रहा था तड़के तेरे। ले ली दवाई मन्ने। दिखाइए। देख, कुकर बळन लाग रहा सारा। अरे वो डॉक्टर आवाज ही एक सुआ लगवा के आऊंगा, कोनी होंदा न्यू आराम गोलियां तै। तू ना लगवावे, खड़े हो ले, चल मैं लेके चलूंगी तन्ने। इतने ताप में डॉक्टर सुई भी ना लगाया करे, गोली ली ही, एक चाय की घूंट बना के पी है, ठीक है। अर इब के आराम हो जाए, घंटा में ताप उतर जाएगा, जी लगवा के आऊंगा। चाह गेल किमे खाया है कि लूखी चाह पी तन्ने? के खाऊं था, बाठे थे, बोहिये में देखे सीले टिकड़े भी ना थे। और रस लिया के धरे थे कल छोरे ने, वो ले लेंदा। जा, देख ले, सै के। ले मैं ले आऊं किमे दलिया बना के ना, ठीक? रहण दे, आराम होण दे, ताप उतरण दे थोड़ा, मेरा क्या ही ना जी कोन करता। आई समझ में? मैं पहले ये चाय पी, वा उल्टी पड़न ने हो रही है। चरचरे चौल बना दी, वो खा लिए फिर। ताप में चौलां का के मेल सै? खिचड़ी खाचड़ी तो खा भी ले, और वो भी सुआ लगवा के आया, पाछे खाऊंगा। ठीक है, कोनी चालदा भीतर में किमे भी। और रहण दे तू इनके बीच में सींग फंसाण ने, आप कर लेंगे, हम करेंगे। उनने तो छोड़ दी, तन्ने तो संभाल ली फिर। तू भी ना किमे मानदा मेरी, तो एक भी नहीं मानदा, के करूं मैं तेरा? थोड़ा ताप उतर जाएगा जिद्दा तै। कम तै कम स्याणा तू तो रह ले मेरे गेल्ले, हैं? अतरा गेल्ले ही सूं। कड़े गेल्ले है, ताप में बळन लाग रहा है, किमे खाण की कहूं, नाटन लाग रहा है। मर जाएंगे रांद कटेगी। कौन सी अड़ा हमने बैठा रहना सदा, अमर कोई ना रहा, सब ने जाणा है। दो दिन पहले, दो दिन पाछे, ठीक सै, टाइम तै चले जावांगे, इनके फोड़े ना देखने पड़ेंगे। तेरे बिना सुन्ना हो रहा वो आसमान, हैं? तोल हो रही है, तोला कर। ठीक है। ठीक है, के जा। मामा का जाणा मर के। कर ले काम, टिकड़ा पो के खा ले तू। खा रख्या टिकड़ा। हाँ। कोई ना सुन। और बाबू डॉक्टर देख के ही आ रहा, के आ रहा होगा तो ले सुआ लगवा के आऊंगा। मेरे तो कुहांडण की हिम्मत नहीं करे, जा भी रो भी ना पावे। के करण लाग रही धणियाणी? आ गया। के करण लाग रही हूँ? जिंदगी काटणी है बस, और के करणा है? जिंदगी क्यां तै काटणी है? अच्छा मैं कमा के ल्याण लाग रहा, तेरे शौक पुगाण लाग रहा, तू मेरे शौक पण पुगाण लाग रहा, अगर क्या के? के बात हो रही है, इतनी ताती क्यों हो रही है तू? और ताती भी ना हूँ, तन्ने के बेरा, सारा दिन गोबर में गोबर होई रहूं और फिर भी किसे का आई कोन्या। छो में नहीं आया करते, प्यार प्रेम तै काम लिया करें। मेरा बाप नै इसे आदमी का ब्याही थी जो बिठा के खवा सके। सारा दिन लागी रहूं उड़े डांगरां में, इतने डांगर बांध राखे। तो इतना तो घर में काम भी कोनी, भाभी रही काम करण आली, तू तेरी भाभी तो न्यू सोचै है कि मैं राणी बनकर रहूं, हाथ नहीं लांदी काम के। और आज तक घेर में इसी लड़ी है, बोले ना मेरे तो मार भी गई। देख स्याणा, सोगा जोड़ी हो है, मैं तो रहंदी कोनी आड़ै, मैं तो जाऊंगी म्हारे घर ने, फिर देखूंगी कुण काम करेगा। पागल हो रही के, जब घर में दो बर्तन होंगे ना, खुड़कें भी गे, लोग तमाशा देखेंगे, इसमें अपणी हांसी है। लोगां ती तो तमाशा दिखा राख्या है, कसर ना छोड़ राखी किमे भी। आज तेरी माँ चली गई मौके पे, ना तो वो तो मांडती आ गई थी कती। तू बड्डी है, बड्डे मार भी दे गलती पे। अच्छा, तू मरवाणा चाहवै है, इसका मतलब है? अरे, मैं मरवाणा कोनी चाहता। एक बात बता, जब दो जण्या की लड़ाई माच रही हो, तो एक ना हलीमी तै काम लेणा पड़्या करै। अर भाभी दिल की माड़ी कोनी, न्यू लगा ले छोटे। रहण दे, रहण दे, आया भाभी का चमचा, बेरा पट गया मन्नै भी तेरा भी सै जी साक तू। खामखा नै, भाभी कोन्या दिल की माड़ी, एक मैं माड़ी हूँ, मन्नै दे दे जहर की गोली ल्या कै नै। अरे मैं न्यू कोन्या कहंदा तू मर जा, आराम तै रह ले, प्यार प्रेम तै। रह रही हूँ आराम तै, आड़ै काम तू करे जाइए, ऐश और कोई ले जावेगा। मेरी तो जिंदगी न्यू भंके भाड़्या में गई सारे दिन। काम तो भाई भी करे है, वो के बेचारा ठाली बैठा है। सवेरे जा खेत में फसल का तन्नै बेरा, स्प्रे करना, खाद डालना, एकला ना जाता, एकला ना जाता, मजदूर भी लावै है कई कई। ना, मजदूर कोनी लगांदा वो। मैं कहूँ भी था पाछली गेड़े उसने, मैं मजदूर लगा ले, न्यू बोल्या, ना भाई, इसी तो फसल होवे है कि मैं वो बनेगी फसल, वो सारी दिहाड़ी मजदूरां ने दे दे, अपना के बचेगा वो? कोई बात कोन्या, तू उनकी मेर ले जाइए, वे तेरे भाई भाभी हैं, मैं कोन्या लागती किमे भी। अरे वे भी मेरे अपने हैं और तू मेरे ब्याही आ रही है, मतलब सारे जरूरी हो। हाँ, सारे जरूरी है ना, एक लुगाई जरूरी कोन्या। मेरी कट जाएगी रांड, मैं चाल जाऊंगी आड़े तै, रह लिए तू ही। कोई बात कोनी, तो मैं कर लूंगा भाभी तै बात है। हाँ, तो फिर कर लिए बात। वा तो न्यू कहै है कि हम तो न्यू ए खावांगे, अर ना काम करां। काम करणा तो तू ल्या राखी है, इतने बड़े बड़े बोल बोलै वा मेरे तै। घर में छोटी मोटी बात हो जाया करे, बात का बतंगड़ कोनी बनाया करदे। मैं बात का बतंगड़ ना बना रही, उड़ै है ना सारे पड़ोसियां तै बूझ आइए जाके ने के के बोली वा मेरे तै। तो छो में तो तन्नै बेरा ही है, बोल्या ही जावेगा, हैं? कोई ठीक सै, मेरा तो सर पाटण हो रहा है। भाई ने कह दूंगा, भाई समझा दे। एक बार डॉक्टर धोरै फोन कर दे, सर दुखै है मेरा तो, सारा दिन हो गया इसा दिमाग खराब करे राखे है कती, जमा सर पै आवै खाण नै मन्नै। बेमतलब की भड़क लेगी तो सर ही पाटेगा। जब मैं कहण लाग रहा आराम तै रह लिया कर, किमे कोनी धरया इन बातां में। लुगाई का खोट दिखण लाग जाए ना तो। अरे मैं किसे का कोनी बतांदा, ना तो मन्नै तन्नै वो बतांदा कि भाई तू मसीहा है, तेरी गलती कोनी। मैं तो बीच में फंस गया, उसकी कहगी तो मेरी मर, अर उरै तेरी कह दी तो मेरी मर। कसम कोन्या, आदमी इसे ना होया करे, आदमी तो न्यू होया करे, लुगाई की आंख्यां में आंसू भी ना आण दे। डॉक्टर धोरै फोन करूं एक बार, हो जाएगी, रख लेगी शांति। क्यों तमाशे दिखाण लग रही? अच्छा, तमाशे भी मैं दिखाऊं हूँ। चुप हो जा, हो जा। हेलो, हाँ डॉक्टर साहब, आइयो एक बार बाहर, जो कोठी कोनी लक्खी राम आली, हाँ, उरै आ जाओ। ठीक है, तावळ करके आइए थोड़ा। जा, चाल के ल्या दो खुराक बस। दो खुराक तै के होगा, टिक्का ला जाएगा ना, फिर सारी रात मन्नै दुखी करेगी, ये मेरा सर दुखै है, मैं तो दुखी करण की हूँ सारयां नै, मेरे तो सब दुखी हैं। सारे दुखी हैं, बस मैं राजी हूँ। अरे कम तै कम मेरे कन तो देख ले, मैं सवेरे लिकड़ के जाऊं भूखा भाळा, सारा दिन काम करूं, आंदी थारी कैश, मैं कड़ै जाऊं? मन्नै तो मैं कैश ना करती, कैश तो तेरे घर के करे मेरे गेल्या, और तू ना कहण जोगा भी कोन्या। सही है, कोई कैश कोनी करदा, कैश मैं करूं। मैं उठ के चली जाऊं आड़े तै, अर देख लिया, मैं तो अपने घर का राह टोहूंगी। कित्ते कोनी जाणा है, बकवास मत ना करे। आंदी दिमाग खराब करणा हो है बस। न्यू भी ना पूछी चा पाणी पीऊगा कोनी पीवे, राड़ खा ली। कुलदीप है। हाँ अमित, तू क्यां तै आ गया खेत में? अरे मैं न्यू सोचा आज मेरी छुट्टी थी, खेत में हांड आऊंगा, और मैं तेरे खातर चा भी ल्याया था भाई, उड़ै कोठे में धरी है। हांड रखा, तू तो खामखाई के काम करया करे, तेरे तो सौ बै कह रखी, मैं बहुत सूं खेतां में दुखी होण नै, तू ना आया कर, ना आया कर। क्यों भाई, मेरे पे तू दुखी देख्या कोनी जांदा, और मैं तन्नै हर बार कहूँ, इस खेती में किमे कोनी धरया, कोई साझी लगा ले, तू आराम तै बैठ के खाता रह, भाई कमाण लाग रहा रे। इतने रुपये बचे हैं, वे उन साझी लेके जांदा रहोगा, दो आने घर नै बच जाओगे तो के जुल्म हो जाओगे? किमे कोनी भाई, देखिए, गात का तन्नै ना झोड़ा कर लिया, तेरे का जमा माड़ा हुंदा है। कोनी कोल्हू में चालणा मन्नै, खेत का काम सै, कर लूंगा, बता। अरे ये तेरे देख, और दिन बूट ल्याया था, ये खराब भी हो जाओगे। कम तै कम के तो आवा ही था, तो ये लत्ते कपड़े बदल के आओ और पाछा आ जाओ और खेत में तो। कोनी भाई, उड़ै कंपनी में जाऊं ना, सारी हाण बूट पहरी राखणे पड़े हैं। जा तो आदत हो रही ना, काढण नै जी कोन करदा। और इस आदत, खेतां में तो तन्नै बेरा है, खेती हुआ है हो, खेती खसमां सेती। क्या करे, मैं बहुत सूं रे रे होण नै आड़ै। मेरे पै कोनी देख्या जांदा रे रे माटी होंदा, फिर भी तू मानदा कोनी। मानदा कोनी, मानदा कोनी। चल, मैं तो ये पाइप पुइप बिछाए हूँ रख। पाइप तो बिछाए हैं, इब कै न्यू कर लूंगा मैं, मेरी सैलरी आओगी ना, वे ड्रिप आली ल्या दूंगा। देख, तेरा झंझट खत्म हो जाएगा, रोज रोज तू लैण पलटै है। तेरी सैलरी है ना, दो महीने हो गया आई, गेलड़े महीने भी न्यू बोल्या भाई, आगले महीने की इकट्ठी आओगी। तेरी सैलरी आओगी तो ना मैं मर लूंगा। मन्नै तो किते स्प्रे मारनी थी, देख, अड़ंगा, किते चीलुआ, किते गजरा, सारा गेहूं की इसी तिसी हो रही है। सारे काम करवा दूंगा भाई, तू क्यों चिंता करण लाग रहा है यार? इबका तो भाई नै मैं गेला ला के स्प्रे करवाऊंगा, बता। ओ भाई, तू स्प्रे करवाओगा ना, इतणै फसल पक लेगी, पाछै इननै काढांगे ना दाणा नै, नुक्का नु अड़ंगा होगा, क्यों हम देखिए। यो तो बात ठीक है। बाबू मन्नै गाळ देगा फिर, न्यू कहेगा तन्नै को, मैं तेरी बाट देखूं भाई, इब स्प्रे करवाओ, इब रुपये दे और मैं स्प्रे करवाऊं। तू एक काम कर लिए फिर, वो स्प्रे वाली दुकान पर जाके और खाता में मेरे लिखवा दिए, मेरा नाम ले दिए, तू मेरी बात करवा दिए तू एक बार बस। कुण सा कै ल्याणी, बाणिया कै ल्याणी है, कुछ हीर कै ल्याणी है? बढ़िया कौन सा दे है? बढ़िया तो हीर दे सै, बाणिया तो गेलड़ी भर के वो खराब बीज दे दिया था। दो क्यारी मूलिया की और उनकी लगाई थी, वे साला इब ती नहीं जामी है। तो तन्नै इन चीजां का ज्ञान है भाई, मन्नै तो समझ कोनी, बस तन्नै जो सही लागे ना उसका तो ले आइए। ले आऊंगा बीज तो वो स्प्रे वाला देख के सारा सौदा में। और मैं न्यू कहूँ, चल दुकान में चल, तन्नै कुर्ते दुआ के ल्याऊंगा। देख, रोज रोज यो पजामा कुर्ता पहरी राखै है, यो भुंडा और हो गया। तन्नै नू बेरा सै के, इब खेत में मैं जींस पहर के आऊंगा, हो जाण दे, पाटे टूटे से तो पहर लोअर टी शर्ट दुआ दूंगा तन्नै, कंफर्टेबल होके आराम से काम करी जागा। भाई साहब, मन्नै कोन पहरणा, मेरे तो ये सुथरे लाग्गै हैं, और खेती में आदमी इसे पहरया करै जमींदार में। गुग्गा, तू कुर्ते पजामा की बात करै, दो महीने हो चप्पल टूटी, मैं ये कोन ल्याया। तू मन्नै बता देंदा, मेरा तो आज गेड़ा लाग गया है, मन्नै तो टेम ही को लागदा। सही बताऊं, सवेरे टेम तै लिकड़ जाऊं ड्यूटी पे, और शाम नै आऊं जित तू खेत में किमे न किमे काम करदा पाऊं, आधी हाण तू भी घरां कोन बड़दा, मेरै चिंता होई रहवै है। घर ही बैठ के के करूंगा? उरै खेत में सै काम तो। खेत में तो सै काम है, कम तै कम मेरे धोरै खागड़ बतला लिया कर बैठ के, मन्नै बता दिया कर कोई काम कुम हो। ठीक सै, तू दादा हो गया, तेरे गेल बतला लूंगा इब मैं। बतला लिया कर भाई यार, मैं भी सुख दुख की एक आधी बात बता दूं, मेरी कंपनी में के के होए हैं। हो भाई, तेरी कंपनी का ज्ञान तेरे धोरै राख, मन्नै कोन चाहिए। मन्नै तो मेरे काम आवै है जमींदारा, और यो जमींदारा ना, उरै फसल काट के घर ही गेरूंगा ना, 12 महीना दाणे हो जावैं, आदमी भी डांगर भी खा के न्याल हो जाएंगे जमा। भाई, फसल बाड़ी का तो यो काम है, देख, आदमी जमा लहूलुहान हो जाए, और या आपदा ए बिना रहंदी कोनी। कदे आंधी आ जा है, कदे मींह बरसा दे तेज का, कदे ओले गेर दे है। आखिरी में नै मेहनत के भी घर तै लागे है, किसान का कुछ भी कोना बचदा। तन्नै नुए तो कोनी बेरा, अपणे गाम में ना शेड ऊपरी की घर पे है बाबे, कद्दे भी देख ले जा, मींह, आंधी, ओले, किम्मे भी वो कोनी नुकसान फसलां ना। तो देख ले उड़ै ब्याणी कानी का, अर निन्ना तू शाम इसे मोटे मोटे ओले पड़े हैं, और दिन भी चार दिन पहले। या बात तो ठीक कहण लाग रहा, बाकी कई स्किल में अपणे गेहूं भी थोड़ी ठाडी कोनी, हळवी पड़ी है। अरे तन्नै नू बेरा के, इब कल सन वो रेडियो में बोल रहे थे, के नो लेके तड़का है ना, बाबा का रोट करना है। वो रोट बेरा क्या तर बुलवाया है गाम में? वो रोट नुए बुलवाया है, दो दिन पाछे बूंदाबांदी बता रखे हैं कि फसल जमींदार है, दाऊ बनी रहो, ठीक सै, जिब रोट करना है बाबा। और तू ड्यूटी पर तो टेम तै आ जाइए, धोक मार आवांगे चाल के सारे, खीर चूरमा बनवा लेंगे। ठीक सै भाई, मार आवांगे यार मंदिर में किमे दान दून के पीसे बता कितने लिखवाने हैं, मैं लिखवाया। किम्मे कोन लिखवाने, जिब भंडारा होगा ना, जिब बुलवावांगे इकट्ठे, चाहे तो इबका भगवान ने सुथरी फसल लिकड़ा है, 21,000 नहीं ना तो 11,000 तो बुलवाने बुलवाने हैं। ठीक सै भाई, हाँ। धर्म का काम है, बता, इसमें जितने देवांगे भगवान डबल करके देगा। ओ, वह क्या कोनी करा, दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम। तो बावली बू थोड़ा दान देवांगे ना, कै गामा के कड़ा कड़ा ती के आदमी, हाँ, दिल्ली ती के सब सारे आदमी जिमेंगे। ठीक है। ठीक सै, आ जा तू, चाय पी ले, चाय ठंडी हो जाएगी, पाछे गिरवा दूंगा तेरे पाइप तो मैं ये। अरे रही बात फसल की, दो महीना पाछे देखी इनकी वान तू। आ जा, आ जा। इसे बन जाए कती। मेरा है, तेरी बात कोनी आण दे तू तले। फसल में कमी कोनी आण दूं, ना चिंता करे। ओहो, इतनी गर्मी, जी लिकड़ गया था। लो, पाणी पी लियो। ऐसा जी करै फ्रिज का पाणी ला दे तम तो। ना ना, पसीना में ना पियो, बीमार हो जाओगे। मैं न्यू कहूँ थी। भुंडी गर्मी है जमा, चक्कर आण नै हो गए। लैन बदली है खेत में। मैं ही ना चाल पड़ूं और गेल्या, मन्ने ले जाओ। और देख, सूल भी कितनी लाग गई भरूट। ओहो। चादर खराब हो गई, पाछे तार दूंगा मैं, पड़े रहने दे। कोई ना, दे नीचे भी लाग गई। नीचे ही बगा दे, हो जाएगा, पोछा पाछा लाग जाएगा। मैं गेर आऊंगा, पाछे बाहर जाऊंगा जी। और बता, बना ली रोटी राटी किमे? बनाणा तो सै, एकली नै करणा सारा। एकली नै क्यों, वा कित गई? अमित आले बालक कित गए? के करूं स्याणा, इब नू बता, एक तो माणस घर में बैठ्या रहवै ठाली, अर एक काम करे जा, छो नी उठे। के बात होगी, बात सो आ बता। काम तो मैं भी सारा पहले करया करती। अमित आली बहू काम ना करवाती गेल्या लाग के। अरे फिर के बात होगी, वो बालक सै, तू फिर भी बड्डी सै। बालक है ना, तो इतना बोल्या भी ना कर, ठीक सै? राजी बोल बोल, चाहे मन्ने वा चूट के खा ले, ठीक सै? काम तै ना घबराती मैं, पर उसके बोलां तै घबराऊं सूं। के हो गया, किमे कह दिया के उसने? कहण में एक कसर छोड़े है। मेरी के तू तलाकण लाग है, क्यों करवाऊं काम मैं, क्या बात पे करवाऊं? मेरा लोग नौकरी करा, 50,000 रुपये तनख्वाह ले हर महीने। अरे तन्ने बेरा बालक बुद्धि उसमें, जिब करे वो इसे काम। अच्छा, बालक बुद्धू सै, सारा बेरा उसने ज्ञान। ठीक सै, बाहर का इतना मन्ने ना बेरा जितना उसने बेरा है। ज्ञान और तो इसी बात करे रे कोनी फिर, हैं? तन्ने तो मेरी बात समझनी ए कोना, सही है कब है। आए एकले अर जावां भी एकले ए। बावली, क्यों माड़ी बात करण लाग रही तू? अरे मैं तेरे गेल ही खड़ा रे। अरे घरां में ना ये छोटी मोटी बात होंदी रह। अरे इस तरह वाली बात हम दिल पे नहीं लिया करदे। मैं तो दिल पे ना लेऊं, पर वे जो पड़ोसी सुणे थे, वे के सोचेंगे? अक देखिए, अपनी जेठानी आगे क्यूकर बोले है, तो या घर में क्यूकर रहती होगी? अरे तो या अपने घर की बात सै, इसमें पड़ोसी के करेंगे? अरे इसा कोई घर सै के जिसमें थोड़ी बहुत तू तड़ाक ना होंदी हो? इसा तो घर कोए कोन्या, मानू हूँ मैं, पर माँ जब समझावे ना, जब माँ की भी कोन्या मानती, इतना नहीं होया करते माणस में। कोई ना, टेम से समझ जाएगी वा भी। घर में जो होगा ना, देखेगा, तू आच्छी करे, तू बड्डी सै, तेरे गेल गेल देखेगी वा, सीखेगी। नई नई आई सै, कोई ना, बालक सै, मान्या कर। नई नई ना रह रही भाई, ठीक, साल तो ऊपर हो लिया ब्याह ने। तो फिर कुण से उसने बेटा बेटी जाम ली बे पहली? बेटा बेटी की बात कोना, पर आप समझते कोना इस चीज ने, ठीक है? ठीक सै, घर में बरोबर नहीं है, बात चाहे छोटी और चाहे बड्डी हो, काम तो उसने घर का करवाना ही चाहिए। काम करवा देगी। अरे यो मन में फर्क नहीं पाला करना, तेरे तै छोटी सै वा, तेरे आगे बालक सै, तन्ने तो उसने किमे ना हो ना, सिखाना और चाहिए। अरे तन्ने गर्व होना चाहिए। अक देख, मेरे तै छोटी है, हुकम जमा के जिब काम लिया कर उसते तू। के हुकम जमाऊं उसके ऊपर? उसते सिर्फ मन्ने आज इतनी कही थी, अक मैं गोबर पाथ आऊं जाके, तू या सानी बे दे, हैं? और खल मन्ने बे राख्या सै, बस इसे बात पे शुरू होगी। बड़े, वे सारे गली में खड़े होकर देखे तमाशा, नु कह, देखियो के हो रहा है इनके घर में। फिर तू तो नहीं बोली किमे जोर जोर तो उड़ै? मैं तो किमे ना बोली, पर नू बता कत्ती चुप रहूं? कोई बात कोनी, मैं कहूंगा उसने, मैं माँ तै भी कहूंगा, माँ समझा देगी उसने। माँ ने तो देख्या बड़ा जाके, ठीक सै, माँ ने के समझाऊंगा? बब्बू ने कह दूंगा, बब्बू कह देगा। अर नू ज्ञान करे, तू नू कह ना नू, या तो इसे अमित ही खेत में गया था मेरे धोरै, तन्ने बेरा के बोला? अमित मेरे तै नू बोला कि भाई, ये कुर्ते पजामे तेरे पुराने हो गए, नए ला के दूंगा, वे सिमवाइए। मैं नू कहूँ, मेरा देवर सही सै, या एक पल्ले इसी आगी जो नरभाग सै कती ए। तो उसकी थोड़ी चालैगी घर में, आदमियां की चालैगी। अमित सही रहा जिब वा कड़े जाओगी, उसने भी सही होना पड़ेगा। ठीक सै, पड़न दे, पड़न दे। इब नू बता, कल का कितना के काम रह गया खेत का? किम्मे काम कोनी, तू तो अपना रोटी बना लिया कर, आ जाया कर। एक आध, अरे सुन, वो मरीड़ा मन्ने माखियां छत्ता लाग रहा है, मल माखियां, कदे उसका मैं जाके ना रोटी बांध देना, लड़ जाऊंगी किते, खामखा ना रिएक्शन हो, फिर अस्पताल में ले जानी पड़ेगी। सही कहे सै, खामखा के रुपये जाने हैं डॉक्टर के भी। ये डॉक्टर किसी के ना होंदे, इन रुपया तै मतलब हो है बस। तो ऐसा काम करे कि तू उसमें आ गई, मन्ने पहले नुए बताई सै, अगर ना भी याद रहोगी तो उड़ै लैन चालैगी तड़कै, वो पानी लग गया जी, बापे ने उड़ जाएगा, दो चार दिन पाछे बांध लेइए रोटी। चल ठीक सै, तो ले मैं रोटी नू तो सै ना लिकड़ा कोनी, वो प्लाट में पड़ा है इतना, वे बाल ले। न्यू बताओ, दही लेओगे अक दूध लेओगे रोटियां गेल्या? मैं तो दही खाऊंगा। चल ठीक सै, तो मैं ले आऊं। लिया। दूध सांझ पिया करे, दिन में कौन दूध पिया करे? अपना अपना समझदार मानना फिर। फर्क रखना नंबर है भाई। हाँ, टांग दे इन्ने, धोण आली बिठा राखी आड़े को, शर्म कोनी आंदी, 10-10 11 म्हारे ढाल टांग जावे हैं। ये तो फिर के बात होगी, वा धो देगी, थम टाल कर दियो। तेरी बन्ना तो काम बांध रही से, अक लत्ते तू धोगी तो रोटी मैं पाऊंगी। तो बेटा नू ना बोला कर। और क्यूकर बोल्या करे? तू सिखाओ हमने बोलना, क्यूकर बोल्या करे, क्यूकर ना? दुनिया की बहू देख ले, तड़के लिकड़ा दिहाड़ी न जाओ, थारे यो घर का करती आनी भी जोर आओ। फिर दुनिया की बहू की ढाल दिहाड़ी पे ला दे हमने, या कसर रह रही है। मतनी हंसाओ लोगां ने, के जुल्म हो गया, छोटी छोटी बातां ही रामायण बनाई धर दो। ए, के हो रहा थारे? क्यों इतनी चिल्लान लाग रही है तू? क्या हो था, माया गाभे थे, अर वा धो दे रे। बढ़िया छो म्हारी खामखा ना। फिर या धो देगी, इसके के घिसे हाथ है? सारी हाण मैं धो हूँ, कच्ची धो हूँ। फिर के फांसी आएगी, धो देगी तो? मशीन में गेरने हैं, गेर क्यों ना देंदी बाहर? मशीन में सारे लत्ते की इसी तिसी कर दे हैं। 10 ले आ गारा में, इन्हें तो शर्म कोनी आंदी बड़ी भी। बेबे, खेत का काम से, धसेंगे, धूल मिट्टी का काम इसा है, वो करेगी ना, बेरा पाट जेगा। फिर खेत का खेत में भी गारा तार कास का है। जो महंगाई पड़न लग रही। के बात होगी? किम्मे बात कोनी, ये कपड़े हैं, उरे धो दिए तू। हाँ, धो दिए बेबे, मैं ना धोऊं। तेरे तो ना होवे किम्मे भी, तन्ने तो बस बोलना आवे से। हाँ, बोलना आवे है, सच्ची बात तो फेर लागी, तमने छोटे बड़े की जमा ई नी शर्म रह रही। हाँ भाई, के करूं मैं इनका? हैं? ये ना जमा जमा उत मत ठा रखी से, मन्ने क्यों ठा रखी से? अपने खसम ने डांट ले तू। देख ले माँ, घणा बोलना अच्छा नहीं होता, ठीक से? छोटी है, ढंग से रहना सिखा दे इसने। बेबे, मैं तो घणी समझाऊं, लेकिन इसने तो अधरी चक दी। माँ, जिस दिन मन्ने अधरी चक दी ने, उस दिन इसके घर में पैड़ भी ना पावेंगी। रहण दे तू, घणी ना बोला, कोई ना माँ, बालक से, समझ जाएगी। मैं खेत में जाऊं। ले। ए बेबे, तू माड़ी सी, तू ए नरमा कर ले, तू माड़ी फिर भी बड्डी से, अर ये छोरा सारा दिन खेत में काम करे है, किमे नी, समझा देंगे उसने। अमित तै करूंगी मैं बात, नू ना माने या। के माँ, अमित तै बात करेगी तू? इनकी हालत देखा तू, कुड़ते ही पाट लिए इनके काम कर करके, और पर इसका समझ में ना आती, इसने दिखा सिर्फ अपने लोग की नौकरी। हाँ, या लोग कड़ ते ले आई थी, नू बता मने, हैं? बेरा है ना, और तू नू कहवे तू बड्डी है, नीची खा जा, कद तक खींचू माँ? नू मेरे लोग के शामी या बोला है, मेरे बर्दाश्त ना होती, सही बताऊं तने। किमे नी, मने फिर भी तेरे तो उम्मीद से, तू मेरी तो राख ले कम ते कम, तेरे बाबू है वो खाट में घल रहा है, हैं? ये कलेश देख देख कर मैं घल जूंगी, फिर बाजे जागा तेरा खोसड़ा और लोग तमाशा देखेंगे। ए, ठीक से माँ, जिसी तू कहेगी कर लूंगी। और के हो इन लतड़िया में, गेर ले इन्ने। मशीन में तो गेरने थे, कौन से इसने हाथ ने धोणे थे, 40 ने। अब तो पंडा नहीं छोड़ रहा, देही जमा तोड़ दी। बाबू। हाँ भाई। सै किमे आराम? हाँ भाई, साहब तो आराम सारा ही है। गोली गाली ली थी के? अरे ले ली, बुखार चढ़ रहा है और की। ना आराम से तो ले, फिर ले चलूंगा मेडिकल स्टोर ती एक बार। ना भाई, कोनी ल्यांदा दवाई, हो गया ठीक, इब तो हो ही जाऊंगा, बस थोड़ी बहुत रमक रह रही है, अभी हो जाएगी। सारी खुराक ले ली, कदे माड़ा आराम होंदी है, छोड़ दे दवाई ना। अरे ले लूंगा, तू कित जा रहा था? दिख्या कोनी तड़के का? मैं तो बाबू एक बार उड़े वो पंचायत सी हो रही थी गांव में, उड़े जा रहा था। क्या ही पंचायत हो रही थी? नुए बाछड़ा लेगी हो रही थी। अच्छा, छोड़ के ना आया क्या उन बाछड़ा ने? 10 एक और रह गए किमे, तो गेलड़े बिना गाड़ी भरी थी, उन वे गौशाला में छुटवाने होंगे। भाई, गौशाला में छोड़ियो, देख गऊ के जाए हैं, कदे न्यू भाव की तपरे इसी दूसरे गांव में तार दे और फिर वो आगन तार दे, वो अच्छा कोनी। अच्छी बात करे बाबू, फिर रुपये क्या नाम के इकट्ठे करे? कुआ गेल हजार हजार रुपये इकट्ठे कर रखे अगला ने। सही से भाई, कोई ना धर्म होगा। मैं न्यू कहूँ बाबू, एक काम की बात करनी थी। ले बता भाई। वो ना, अपना खेत में पोली हाउस लगवा ला रे। पोली हाउस, वो क्या है? बाबू, उसमें है ना, आपे बेमौसम की सब्जी उगा सकां, जिस तरह गर्मियां की सब्जी सर्दियां में उगा सकां, सर्दियां की सब्जी गर्मियां में उगा सकां। फिर तो भाई, उन सब्जियां भाव भी ठीक मिलता होगा। और के बाबू, ईब देख ले ना घिया, 20 रुपये किलो है, और या है घिया, जब जाडा में हो ना, तो 80 रुपये किलो बिके। अच्छा रे। दूने रेट पे जा पोली हाउस की सब्जी के। सही है भाई। एक दाग भी लाग्या कोनी पाओ उस सब्जी। बावले, को जानकार होगा, वो ही तो लगवा होगा। जानकार क्यों, गांव में तीन चार जने लगवाने की बातचीत चल रही बाबू। अच्छा। ताऊ रामफल तो नु कहा, हम तो 5-7 दिन में करांगे। अच्छा। ले भाई, तेरे ताऊ रामफल भी लगवाओगे तो अपने भी लगवा लिए। बाबू। अमित तो बूझनी पड़ेगी पैसा की। थोड़े मोड़े कोनी बाबू, 5 एक लाख रुपया खर्चा होगा। 5 लाख रुपये? और? 5 तो घणे हो जाएंगे भाई, इतने। लाख 50 हजार की बात, और तो मैं कोनी कहूँ बाबू, किते तो उधारे उधर उठा के लगा दूँ। चल भाई, अमित नै बूझूंगा तेरे फिर पाँच भी, मैं तो मां की तरह लाख 1.5 लाख रुपये लाग देंगे, बूझ दूंगा अमित नै। तो बाबू, घणी मोटी रकम कोनी। अरे या रकम तन्नै बेरा है, इसमें 2 साल में पूरे हो जांगे रुपये। अर आगे का सारी उम्र का काम बंद है फिर। चल भाई, अमित नै आण दे सांझ नै, अमित तै करूंगा बात, फिर अमित नै कहूंगा, वो ही देगा, उसके धोरै सै रुपया, अपने धोरै कितना रुपया होते। कर लिए उस तै बात ले, मैं तो नहाया भी कोनी। अरे ब्याज का रुपया तो मार करेगा भाई। तो ब्याज नै क्या जरूरत सै बाबू, अमित कन रहे रे, ब्याज नै क्यों ल्याणे हैं? अरे जिद्दे तो कहूँ हूँ, अमित का ही खाता है, वो ही नै कहूंगा, वो ही देगा। अर वो देखेगा, साथ जाके तेरा वो करवा ही देगा, हैं? अर जब भाई तू करवा, तू करवा लिए, तन्नै ल्या देगा। मन्नै के ल्या दे, हम तीन चार जणे हां, वे भी करवावां, सेती जागे सारा सामान दे आवांगे इकट्ठे। ठीक सै तो भाई, लिए यो जा, नहा ले, खा ले रोटी। ठीक सै बाबू। जमींदारा भी बालक नै तोड़ के रह दे, छोरा के हाल बना दिया। किते नौकरी मिल जांदी तो छाया बैठ के यो भी बेचारा कर लेंदा, भोला रह गया। सब्जी क्यां की बनानी है माँ इब? आयो भिंडी ले राखी हो, बना ले। आय माँ, भिंडी तो तेरे बेटे नै कती पसंद कोन्या। न्यू कहूँ थी आलू गोभी धरी हमें, बना ले पे। वो आलू गोभी तेरा बाबू ना खावै, बाई कर ज्या है उसकै, पहला ही बीमार हो रहा है। कोई ना माँ, फिर वो भिंडी बना लूंगी। सुणै के? ए, तू आ ए गया। मैं न्यू कहूँ थी, वो भिंडी बना लूं के? माँ कहवै है, आलू गोभी बाबू ना खावै। अरे थारा जी करै वा सब्जी बना लिए। खा लेगा तू? खा लूंगा मैं। जा मन्नै वो लाख रुपये ल्या दे, बयाना आले जो मन्नै तेरे तै दिए थे। इसी के बात होगी, इब्बे जाणा है के? इब्बे जाणा है, किसे तै देणे हैं। इब तो आया बता, इब उल्टा भाज ले 1 मिनट में। अगला आण लाग रहा है, ल्या दे ना मन्नै जो तेरे तै कही है। ठीक सै, ल्याऊं हूँ। बेरा नी, एक बार तो देकर राजी कर देगा, सांझ नै उल्टे मांग लेगा के। किसनै देणे भाई लाख रुपये? मेरा यार दोस्त सै माँ, उसनै जरूरत सै। कौन सा यार दोस्त है? मैं तो ना जाणदी। मेरे गेल कंपनी में काम करया करै। भाई मेरी बात सुण, ये कोई 10 रुपया की बात कोनी है, लाख रुपया की बात सै। देंदे होणी कुछ और होया करै, लेंदे होणी कुछ और होया करै। कितने दिन में दे देगा? 2 महीने में दे देगा। और वो न्यू कोनी लेंदा, ब्याज देगा उसका। ये ब्याज का चक्कर में हाय, ना खो दी। अलमारी में तो कुछ भी कोना, मेरी एक भी टूम कोना, रुपये कोना, कुछ भी नहीं, सब किमे खत्म कती। के बोलण लाग रही है तू? सही बोलण लाग रही हूँ, सारे टूम काढ राखी है मेरी तो। घर में तो देख के आई के? सारी देख के आई मैं। एक भी टूम कोनी अलमारी में, कुण बड़या इसा कित? अलमारी तो ना बंद थी कती, और ताला भी मार के ना ताले उड़े। घर में कौन आया था? कोई भी कोनी आया। मन्नै नहीं बेरा। देख ले, कपड़े के नीचे धरे होंगे। किते भी कोनी, सारी अलमारी के लत्ते खिंडा आई मैं तो। न्यू घर में कौन बड़ जा, ताला मारी थी? कदे माँ तन्नै तो नहीं लिए हैं? भाई, मन्नै तो आज तई, जब तई ये आई है, मन्नै तो इनकी धरा ढकी देखी ए कोनी, इन तई सौंप रखा। एक भी टूम कोनी उसमें, ना पैसे, एक भी। की टूम धरी थी अलमारी में और रुपये धरे थे, वे सारे गायब सै। किते धर के तो ना भूल गया हो? किते भी कोनी भूले, मन्नै तो उल्टा ताला मार रख्या, और तो हो रहे बता, बाहर का तो माणस कोनी आवै, इतना तो मन्नै बेरा पट गया। यो भी रास्ता छेड़ दिया, घर की घर में चोरी, मांग लेंदे, कौन सा लिए है तो। भाई। मैं तो देख, ये रासा छिड़ गया रहा, क्यों रोले मचा रहे हो? रासा गया, बहू न्यू कह है, टूम अर पीसे तो है कोनी, कड़ै गए रुपये? टूम अर पैसे? हाँ, सारे टूम गई मेरी तो, आए 1.5 लाख रुपये भी ऊपर हो रहा सोना तो। घर नै थी, किते भी ना गए। फिर न्यू? मैं तो जाऊं, देख ले। देख आई माँ मैं, पूछ ले इनतै, जिन्नै जरूरत थी रुपया की। ये तो पूछ, कहना के चाहवै तू? सही कहूँ मैं। भाभी। बेटा, किसी बात करे तू? भाभी, घर में तम तीन्ने लुगाई रहो, तू, या और माँ। बाबू आपका रह बैठक में, मैं अपना कंपनी में काम करूँ, यो भाई रह खेत में, तो तम नहीं लिए होंगे कुछ। मैं के घेर का काम ना कर खाती, किसी बात करने लग रहा तो तेवर है। पर की मैं तो सोच ले रहे। भाई। ये लेवे तो बतावे ही कोनी। अरे टूम और दिन भी घर नै धरी थी। आज तई घर में 10 रुपया उजाड़ कोनी हुआ। तो आज हो गया ना फिर। इब न्यू बताओ, पैसे की किसनै जरूरत थी? वो उसे टूम काढी है। धर के भूल रही होगी किते। किते कोनी धर के भूली, मन्नै इसकी आंख्यां के स्यामी अलमारी में धरी थी। ए बावड़ी, इन्हें कुलदीप नै जरूरत थी, पॉली हाउस लगवाया था। हाँ, फिर जरूरत थी तो म्हारी टूमें काढ लेगे, रुपये काढ लेगे। हमने ना लिया थारा 1 रुपया भी, ना थारी टूम। किसी बात करे अमित, मैं मेरे खातर थोड़ी लगवाऊं था पॉली हाउस, मैं तो अपने सारे घर के खेत में लगवाऊं था। तू मांग लेंदा, तन्नै नाट्या करता के मैं? आज तक किसी चीज नै नाट्या था? तो यार अमित, बड़ा भाई सै तेरा। छोरी का किस तरह टेकण लाग रहे, उसने ले ली। बिना देखे किसी का नाम ना लिया करे, तो तुमने देखे हो ना तो बता। मैं तो कदे भीतर देखो, देखो तो तम काढो कोनी है, काढे थमने है। ए मंजू, बेटी देख, थारी लड़ाई झगड़ा अपनी जगह है, our new आंगलियां तै न्यू दूर कोनी, अगर न्यू चोरी चकोरी घर में कोनी करी जाए। ए बाबू। आज तो छोटा नुकसान करया, तड़कै बड्डा भी करेंगे। ए। सही ने राख लिए तू। तेरे तो पहले की आ रही है, एक सुई तक भी गुम ना हो। तो ये क्यूकर गुम होगी? ये राख लियो इनने। माँ, समझा, न्यू हाथ ना हाथ खाया करें के घर की घर में। चाला हो गया भाई। इतना बड़ा नुकसान हो गया बाबू, कुकर भुगत्या जावैगा, कौन ल्याके देगा वे टूम अर रपिये? हम ना चाहते हमारे घर में और नुकसान हो। तू मेरी सुन ले, चाल उन्नै जाके देखांगे, किते धर के भूल गए। देखा चाहे किते भी कोन्या, मैं टोह आई बाबू, झूठ बोलूं के, बता? भाई, तू मन्ने दे देंदा, चाहे तेरे बाबू ने संभला देंदा, हैं? तो माँ यार, अलमारी में सारी हाण देण लाग रहे हो मन्ने, आज ना दिए थे इसने। और मेरी बात सुन ले, चाहे तो ये रहोगे घर में, चाहे मैं, तड़कै ले फिर बड़ा नुकसान करेंगे ये। ये रोणा सै। इसी बात कहण लाग रही बेटी? सही कहण लाग रही हूँ मैं। एक मैं तो सोच ले बोलण तै पहली। म्हारी तो जमा नाड़ काट दी जिंदे जी नै। हाय, वो टूम तेरी थी, हमने तो घाली थी, हमने भी तो बेरा है, कुकर बनवाई थी वो। फेर बनवाई थी तो कित गई फेर, क्यों काटी? ये सारा रोणा ना इस बहू का न्यारा होण पे है। तो तू खड़ा न्यारा होण पे कोन्या, टूमां का रोणा है, रुपया का रोणा है, जाके दो मेरे, कितने तारे हैं, कौन सा सुनाती बेच का है? तन्ने न्यारा होणा ना, तो तू सीधी सीधी कह दे, कम से कम। ये आरोप भी क्यों लाण लाग रही म्हारे ऊपर? आरोप, भाई, आरोप कौन ला? ये डोंडरे मत ना करे। काट दिया। अरे अमित। डोंडरे ना करता वो अमित, सही कहवे है। और बाबू तो इनने पहले रुपया की बात कर राखी सै। हाँ, रुपया की बात करे कि ना भर गया थारा वो, बात चले जाओ ही भी अड़ते। के जाएंगे? कित्ते जाओ? कित्ते जाओ म्हारे लेके? ये रहोगे तो मैं ना रहूं इस घर में। बावली, किसी बात करण लाग रही है, ये कित चले जाएंगे? बाबू, हाथ जुड़वा ले, मन्ने मेरा घर बसा लेण दे यार, इन्ने काढ दे यार। अच्छा, रहना है ना, तम रह जाइयो आड़े। इतना बड़ा होगा, तू करेगा फैसला? हाँ भाई, इनने काटेगा, फिर हमने भी काढ दे। आज इनने काढ्या, तड़कै हमने काढेगा। हैं? देख बाबू, धक्का तो कर कोनी सकदा, अगर तेरा जी करे है ना इनकै गेला जाण नै, तो जा। अरे अमित, तू भी न्यू बोलण लाग रहा, कम से कम शर्म तो कर ले रे। अरे भाई। भाई, कद तक भुगतूंगा इसा नुकसान है? इन्हें दिनां खातर पाला था के, ये दिन खातर हमने पाला था तू? इनकी जबान भी देख ली और इनका प्यार भी देख लिया। अरे भाई ने भाई पे इल्जाम ला दिया, के बच गया? इनके धोरै रह के फायदा के है? चल भाई, अपना प्लाट में रह लियो, फुट्टे ढूंढ में। बाबू, वो एकदम तो घर छुटा करके किसी बात करण लाग रहा है। भाई, सब किमे छोड़ना पड़्या करे भाई, अपनी इज्जत खातर। बसदा हो ना, नुए बसा ले। साथ। ठीक सै। और जिसके साथ माँ बाप इसका गेला जाके कपड़े घाल ले और दो सूट मेरे भी घाल ले, कदे और किमे ला दे या सिर, भरोसा कोनी इसका। सिर ना लाए मन्ने, खबरदार रह जिए, कोई सिर ना लाए मन्ने। नहीं ना बोले, मन्ने ना इतनी तो लिम्मी खाच राखी थी। रुक जाओ, रुक जाओ, क्यों? माँ, कोई ना, रहण दो, और देख हम दोनों लिकड़ जावां भाई, थमे राख लो। हम के उस पूरा आग लगावांगे, ले जाओ तारा का तन ठाकी, इस घर में बोझ हो रहा हो। माथा बगा ले, देखी जागी। सब किमे तो चोर ले गए, चोरटे, कुछ भी ना छोड़ा म्हारे तो। हे भगवान, मेरे बापू ने के रुपया जोड़ के टूम घाली थी। टूम उल्टी आ जाएंगे, संभाल अपने आप ने। आगे करो। और तो सब बढ़िया है, बाकी माँ, तन्ने ऐसी तरकीब बताई, मैं तो कदे सोच भी ना सकूं थी। मेरे तो कति छाती में पां लाग रखे थे सारा कुणबे नै। हाँ, कमा के तो बता तेरा जमाई ल्यावै, ऐश मेले में। और इबर भी लिकड़न तै पहले भी 10 लाख रुपये मांगे थे उसने, पर माँ तेरी तरकीब काम आगी। और के, ठीक हो गया माँ। हाँ, न्यू करिए, उन लाख रुपया नै तो तू बैंक में जमा करवा दिए, और गोल्ड पे, उस पर लोन हो जाएगा, लोन ले लिए, और अपना घर बनवा लियो माँ सुथरा सा। हाँ, और के, ठीक धक्के लागे जमा सुथरे। एकली पो री और खा री हूँ, ऐश हो रही है जमा। ठीक सै माँ। हाँ बस ठीक है माँ, फिर करूंगी मैं फोन, है। हाँ, थारा जमाई आ गया, रोटी राटी घाल के दे दूं। के कहो थी तेरी माँ तै? आज न्यू कुकर इतनी बखत आ गया आप? के बात, आ नहीं सकदा मैं? ना सको खूब अच्छी ढाला, एक तो आपां एकले सां ना। एकले कोनी थे, लेकिन तन्ने कर दिए। मन्ने कर दिए? किसी बात कहण लाग रहा है? करे तो तेरे भाई भाभी ना। हाँ। गलती भी कर दी और नाटै भी है। मैंने सारी बात सुन ली। सुन ली तो मन्ने गलत क्या करया फिर इसमें? न्यू बता दे, उस दिन का सब किमे तो उनके धड़ में धरण लाग रहा था तू। मैं मेरी सासू की ना खा जाऊंगा, ज्यादा बोली तो। मन्ने कोन बेरा था तेरे भीतर में इतना काला है, मेरे परिवार के बारे में इतना गलत सोचण लाग रही है तू। जब उस टाइम बेरा होंदा ना, तेरे ऐसे दराक मारदा। तो मन्ने के बेरा था, और मन्ने तो जो कुछ करया नी ठीक करया है, मन्ने अपनी गलती पे कोई पछतावा कोन्या। ठीक सै। वो तो गलती कर रखी है और फिर बोलै भी है। तो के करूं मैं? मेरी छाती में पां रखे दोनों माणसां ने। तन्ने बेरा है कितना बड़ा कांड करया है? यो घर एकता में बंध रहा था, तन्ने सारा बिखरा दिया। और अपने आप ने मसीहा भी बतावै है। तेरी क्या आंख मिच रही थी फिर? तन्ने भरोसा ही क्यों करया मेरे पे? मन्ने के बेरा था, इतनी घटिया, मक्कार, गिरोड़ी, नीच लुगाई है तू। तू मन्ने क्या लग रही है सब बात? हाँ। पछतावैगा एक दिन। पछताऊं मैं कोनी, पछतावै तू ही। और यो तो शुक्र मान, आज मेरे आगे ये बात आ गई, ना तो आगे तू के बेरा के कांड कर दे रे। मैं के कर दूं रे? मन्ने तो जो कुछ करे जो तू मेरे माँ बाप की कोनी हुई तो मेरी क्या हो रहा है? मन्ने तो अपनी भलाई खातर करया है, तेरे माँ बाप मन्ने ना काढे, मन्ने तो वे काढे थे इस घर तै। तन्ने तेरी भलाई खातर करया ना? हाँ। तो तेरी भलाई या है, आराम तै प्यार तै लिकड़ जा, नहीं आड़े खामखा मेरा हाथ उठ जाएगा, मारी जाओगी तू। मैं कोन्या जाऊँ आड़े तै किते भी, पागल हो रहा है के तू? तेरा ब्याह राखी हूँ मैं। या बात मेरे माँ बाप भी कहवैं थे, मेरे माँ बाप भी कहवैं थे, उनकी मानी तन्ने? माँ बाप तो मैंने कुछ कही थोड़ी ना है, माँ बाप तो अपनी मर्जी तै गए हैं आड़े तै। अरे नीच लुगाई, शर्म आवै तन्ने? तू तो बस पूछे ना, लिकड़ जा आड़े तै। मैं कोनी जाऊं, मन्ने माफ प्यार तै लिकड़ जा। मन्ने माफ कर दे, मैं माफी मांग लूंगी उनसे, कहने लग रही, मैं पाँव पकड़ लूंगी उनके। माफी गलती की होया करे, तन्ने तो अपराध कर रखा है। ना श्याणा, देख, गलती की सजा दे ले, पर मन्ने इस घर तै मत काढ, इतनी बड़ी सजा मत देवे। तन्ने भगवान समान मेरे भाई पे कितना बड़ा दोष लगा दिया, हैं? एक बार भी सोची तन्ने? सोची? तो आज मैं भी कोन सोचूं। ना, लिकड़ जा आड़े तै। ना, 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 जो टूम टाम तेरी माँ तै दी है ना, उन टूमां तै सार लिए। आज तै इस घर के दरवाजे तेरे खातर बंद हो गए। गलती हो गई। तेरे घर ना तलाक के कागज पहुंच जाए। निकल। हाँ, गलती हो गई। निकल जा। हाँ, गलती हो गई। मार दिए बे, मार। गलती हो गई। तू उरे क्यों बैठ गया जमा देलिया का मैं भूंडा लागे है। अरे मैं तो उड़े जाई बैठूं था, देख इसको डोली पे। मैं गली में आंदे जांदे दिखे कौन, जी ला जाए भीतर, जी काल पा लिया। फिर तू मन्ने कह देंदा कि मैं मुड्ढा कुर्सी दे देंदी मैं। हाँ, भूल गया। अर देख, वो दवाई ली नहीं गई, नू बोले ले लूंगा मैं, हैं? कोना ले जा दवाई, ये दो जोड़े हाथ, जहर नहीं खाया जा। तू खड़ा हो ले, चल भीतर लेट जे। आसंग तो पहला है कोनी। उड़े सी बैठूंगा। ओड़े कड़े बैठेगा, चल खड़ा हो। माँ, बाबू। हाँ भाई। अमित। मन्ने माफ कर दो। अरे, तेरा क्या हो गया? माफ कर दो बाबू, मैंने बहुत बड़ी गलती कर दी। हाँ भाई। अरे, ओ, के कहा, नू बता। तो माफ ना करया रे तू। मैं लुगाई के बहकावे में आ गया था बाबू, और फिर मन्ने तम घर तै काढ दिए। सारी गलती उसकी थी, और वा तमने फंसाना चाहो थी। हमने फंसाना चाहो थी? हाँ। उसकी गलती थी भाई, मेरा तो क्या समझ में ना आई, तू क्या कहना चाहो है? बाबू। क्या हो गया? देहली में क्या बैठ गया अमित? भाई, माफ कर दे। अरे तो किमें हो भी गया होगा, के हो गया, बता मन्ने। भीतर ने चल। खड़ा हो। पूरा नहीं बारणे में देख, आंदे जांदे देखण लाग रहे। अरे क्या बात भी हुई होगी, तू बात बता। बाबू, जो घर में तै टूम अर रुपये चोरी हुए थे ना, वे ना तो तमने चोरी करे थे, हाँ। वे मंजू ने चोरी करके और आपका घरां पहुंचा दिए। अच्छा रे। पर वो इल्जाम शक था उसके ऊपर। इनके ऊपर ला दिया रे। तो आज किस तरह बेरा पट्टा भाई इस बात का? भाई, वो आज आपकी माँ तै बात करण लाग रही थी, और जद मन्ने सुन ली। अरे वो उस घर में कोन भाई, मन्ने काढ दी, मन्ने कोन है इसी लुगाई की। काढ दी? अरे, तू पागल हो रहा है। काढ्या करे लुगाई ने। भाई। बापू समझा देंदा, मैं समझा देंदी भाई। ये छोटी बात खातर तन्ने अपना घर क्यों उजाड़ लिया बेटा? छोटी बात कोन बाबू, आज मैं थारे तै नजर भी कोन मिला पांदा। उसने बहुत बड़ा अपराध करवाया है मेरे पे। भाई देख, न्यू घर नी उजाड़्या करते, ठीक? जा, बोड़िया ने लिया और आराम तै रहो तम। ना बाबू, मैं कोन रहूं, थाम चालो, थारे बिना घर वो सूना है। भाई, हम तो चाल पड़ांगे, हम कौन से दूर सां तेरे तै, म्हारा बस्या रह जाएगा। हाँ, तू भी तेरे कने हम कोने दूर है, आंगलियां तै दूर कोनी होंदी। ना नाराज होए थे। मैं समझा थारी खुशी में आए थे भाई, उड़ै तै ना मावार भी कोनी। अब तेरा बस जागा सही तरियां रह लोगे तुम। कोई नहीं बेटा, दे बहू ने भी ले आवांगे और समझावांगे, लाग जाएगी अकल उसके भी। बाबू अर माँ, तम उसके बारे में कितना सोचण लाग रहे हो, देख लो इब्बी भी। तो मन्ने भी बेरा लाग गया, उसने इतनी बड़ी गलती कर रखी है। और वा थारे बारे में इतनी भुंडी भुंडी कहा करदी। भाई, सोचण तो ठीक लाग रहे हैं। बेटा देख। बाबू। बाबू, ठीक तो सै तू? बोले ना तू, ना टेंशन लेवे। भाई, ठा इसने। चल। चल, भीतर खाट पे बैठ। आजा बाबू, भीतर आजा। ओ बहू ने ल्या। ले आवांगे तू। ले आ। ले आ। बाबू, पहले तेरा इलाज कराऊंगा, वो पाछे भी आ जाएगी जब। ले चल भीतर, ले चल। पानी ला। गर्म कर जाएगा जब के रहेगा? किम्मे कोनी उजड़ै बाबू, तू चिंता ना करे, सारे काम सही हो जावेंगे।